جو نالش کی گئی ہے منسٹر وے نرمان کے ذریعے معائشہ نیوز اور یودی داننگ کے خلاف، یہ آفیشیل بفستخ ہو گیا ہے۔ ایک ووٹ فوردر نے یہ خبر دی ہے۔ یہ ساکھ کو اب پورا دھیان دیا جا رہا ہے بفخد اوتوریٹیٹن کے ذریعے۔ ان ہوت آن خفتہ کے بارے میں اور آگے کا جو بہندلنگ ہے اس کے بارے میں کوئی دیتائی نہیں ہے۔ نیوز اور داننگ دونوں انتوکلنگن کے بارے میں اب ہوخت ہے۔ چھان بین ان دنوں فوربریدند فاسو میں ہے۔ سپاہی 2 لوگوں کو گرفتار کیا ہے مینسن حملوں کے سلسلے میں ایک سلاخطور کے بھاگنے کے بعد میں۔ یہ عورت نے خبر کیا کہ انہیں زبردستی پروسٹیٹیوٹسی میں کام کرنا پڑتا تھا۔ چھان بین کے مطابق اسے غلط ارادے کے ساتھ سورینام لائی گئی تھی اور پھر انہیں آؤٹ باؤٹ کیا جاتا تھا نائٹ کلبس اور بینالانت میں۔ انہیں دھمکایا جاتا تھا، ان کی فریحیت پر بپرکنگ تھا اور بھی انہیں فنانشیل آؤٹ باؤٹ کیا جاتے تھے۔ کئی پولیسی این ہیڈن کے سامن ورکنگ کے مدد سے ایک کوبانس اور ایک سورینامس فرداختن کو گرفتار کی گئی ہے۔ چھان بین جاری کی جا رہی ہے اور دردلک ہے کے لیے اور ممکن ہے دوسرا سلاخت آفرز کو لے کر کے اور کتنی بڑا یہ نیٹ ورک ہے۔ ایک سپاہی زیادہ گھائل ہو گیا ہے ایک سخت انسیڈنٹ کے بعد، اور اس کا وجہ تھا ایک آنریڈنگ جو نیویارک فوندن ویخ میں ہوا ہے۔ معاملہ اتپن ہوا ہے جب ایک موٹر گاڑی چلانے والے سپاہی کے موٹر گاڑی سے ٹکرائے ہیں اور وہ اپنا ڈاکیومنٹن دکھلانا نہیں چاہتے تھے۔ تبھی جھگڑا ہونے لگا اور سپاہی اپنا دنس واپن نکالے ہے اور ایک وارشیونگس خود چلایا ہے۔ فرداخت واپن کو سپاہی کے ہاتھ سے چھین کے سپاہی کے اوپر گولی چلائے ہے جب یہ ان کا پیچھا کیا ہے۔ سلاخت آفر کو زوار فروندنگ ہوا اور انہیں کافی بری حالات میں سیکن ہاؤس لے جایا گیا ہے۔ فرداختن فرار ہے اور سپاہی انٹینسیو اندرسک سے شروعات کیا ہے اور جتنی جلد ہو سکے انہیں اپسپور کرنے کے لیے۔ سپاہی نے صبح ایک کوشش کو ناکامیاب کیا ہے کوتا ویخ میں، جہاں پر ایک ای بائیکر کو لوٹنے سے بچایا گیا ہے۔ سپاہی جو سرفیر کر رہے تھے دیکھا کہ ایک موٹر گاڑی کیسے سلاخت آفر کو کلیم چلایا ہے اور اس کے بعد میں ایک فرداخت واپن کے ساتھ اترا ہے اور ان پر حملہ کیا ہے۔ جب سپاہی نزدیک پہنچا ہے تو دادرس وہاں سے بھاگ گئے ہیں۔ اختر فالخنگ کے بعد املخن دسترات میں یہ موٹر گاڑی کو روکا گیا ہے اور 3 فرداختن کو گرفتار کی گئی ہے۔ موٹر گاڑی میں واپنس اور فرمومنگس میڈلن بھی پایا گیا ہے۔ سلاخت آفر حادثہ کے بعد وہاں سے بھاگ گیا ہے۔ سپاہی انہیں پکار کر رہے ہیں کہ وہ آ کر کے آن میلٹ کرے آگے کا افہندلنگ اندرشکا اور اندرسٹوننگ کے لیے۔ سپاہی ایک 43 سال کے آدمی کو گرفتار کیا ہے۔ یہ آدمی پر شک ہے کہ اس نے ایک 14 سال کے نابالغ بچی کا بلاత్కాر کیا ہے جو ان کی بیورمیش ہے۔ رو بسک کے بعد یہ 3 سوموار کے راتری میں اکیلے ایک ٹیکسی میں گئی ہے جو اس کو لاتور ویخ میں اتار دیا۔ وہاں سے بیورمان اس بچی کو ایک لفٹ دیا ہے۔ انہیں گھر پہ لے جانے کے بجائے ایک پینشن میں لے کر گئے لیفورنو ویخ میں، جہاں پر اس نے بچی کے ساتھ غلط کام کیا ہے۔ ماں جو کافی پریشان تھا سپاہی کو ترنت تار کیا ہے۔ فرداخت نے بتاسٹنگ بکین کیا ہے لیکن فرکرختنگ کو انکین کر رہا ہے۔ انہیں سپاہی جیل میں ڈال دی ہے۔ ایک زبردست آگ لگے ایک گھر میں اور بوفن فردیپنگ ایک ہوخ بوونے کا رام غلام ویخ میں پورا جل کے راکھ ہو گیا ہے۔
हेलोप दिंस्टन जब वहां पहुंचा है तो एल्सलैंड ब्रांड देखा है जहां पर कई लोग शामिल थे। करीबन मुमकिन 10 लोग उसी घर में रहते थे। एक बवोनर को एरनस्ट ब्रांड वंदन हुआ है और उन्हें जल्द से सिकनहर्स्ट ले जाया गया है मेडिस इलाज के लिए। कैसे आग लगा है इसके बारे में कुछ खबर नहीं है। ये छानबीन की जा रही है सिपाही और ब्रांडवेयर के जरिए। भी ये पता नहीं है कि क्या घर इलेक्ट्रिसिटी नेट पर आन खसलोता था या नहीं। हानि काफी हुआ है और ये हादसा जो हुआ है इसका बड़ा इम्पैक्ट हुआ है बत्रोकन बवोनर्स पर। एक 12 साल की बच्ची ज्यादा घायल हो गई है। एक भयंकर आग लगा था राम गुलाम वेख के एक घर में। स्लाख्त ऑफर को ब्रांडवंद हुआ है इनके बदन के बड़ा हिस्सा में और इन्हें स्पुत ऐसन हेल्प के ओर ले जाया गया है। आग लगा है रात्रि के समय घर के ऊपर के हिस्सा में जो एक होख बवोनेंगे जहां पर कई खसेंस लेदन भी हाजिर थे। बोफन फर्दीपेंग पूरा जल गया है। ब्रांडवेयर कोशिश किया है आग बुझाने को ताकि पूरा पंप न जल सके। सिपाही छानबीन कर रहा है फोरेंसिक ऑप्सपोरिंग के साथ में आग लगने की वजह को। मंगलवार के शाम में एक साल का बच्चा का मृत्यु हो गया है न्यूयॉर्क के एरखीदी पोली पर। इंफॉर्मेशन के मुताबिक इस बच्चा को बेहोशी के हालात में अंदर लाई गई है जब इनकी gesondheidstoestand अचानक बिगड़ गए। इस बच्चा को पहले भी मेडिस onderzoek की गई थी griepachtige klachten के वजह से। verpleegkundigen तुरंत eerste hulp verleen किया है और भी शुरुआत किए थे reanimatie के साथ बगैर कामयाबी। एक डॉक्टर उनका मृत्यु ऑफिशियल फास्टेल किया है और सिपाही को तार की गई है। छानबीन की जा रही है इस मामला को लेकर के। koopkrachtversterking KKV का uitbetaling को vertraging हो गया है। ministerie van Sociale Zaken en Volkshuisvesting ये खबर दिया है। मिनिस्ट्री के मुताबिक ये achterstand का वजह है financieel administratieve omstandigheden जो verwerking betalingen का beïnvloed किया है। betrokkene financiële instanties के साथ में मिल करके जोर तोर से इस मामला का हल ढूंढा जा रहा है ताकि जिन्हें रेcht है अपना uitkering पर उन्हें फिर भी मिल सके। मिनिस्ट्री ने ongemak को स्वीकार किया है जो इसके वजह से हुआ है और betrokkenen से begrijp और geduld की मांग कर रहे हैं। सालाना हजारों के तादाद में सूरीनामर्स एक Schengen या अमेरिकान्स विज़म को aanvraag करते हैं लेकिन बड़ा हिस्सा में उसे afwijs कर दिया जाते हैं। इसके वजह से न सिर्फ teleurstelling होते हैं लेकिन भी financiële verliezen। aanvragers kosten भरते हैं aanvraag bemiddeling, verzekeringen, documenten और reserveringen के लिए जो हमेशा वापस नहीं दिया जाते हैं जब weiger की जाती है। इसके वजह से bedragen oploopt हो सकते हैं honderden या तो $1000 में। reisagenten benadrukt करता है कि slechte voorbereiding हमेशा वजह होता है जैसे onvoldoende bewijs van inkomen of binding met Suriname। चाहे ambassades ने हर एक aanvraag को individueel beoordeel करते हैं, एक zorgvuldige voorbereiding से जो कान से afwijzing पर ये छोटा हो सकता है और financiële schade भी beperkt कर सकता है toekomstige reizigers के लिए। जो फरवख्त ग्रोई है ओली और ख़ास सेक्टर को लेकर के तो जो belang है financiële इंटीग्रिटेट का ये भी बढ़ते जा रहे हैं। नेशनल रिस्क असेसमेंट का यहाँ पर एक स्लूटर रोल है रिस्कों के वजह से जैसे कि वित्तवासन और करप्सी को कार्ट में लाने को।
चाहे सूरीनाम vooruitgang किया है wetgeving और toezicht में, लेकिन uitvoering एक uitdaging है. deskundigen benadrukt करते हैं कि investeerders खास करके ध्यान देते हैं transparantie और betrouwbaarheid पर. एक effectieve toepassing aanbevelingen का essentieel है भरोसा को मजबूत करने के लिए. geplande internationale evaluatie 2027 में इसे और urgenter बनाते हैं. एक positieve beoordeling investeringsklimaat को बेहतर कर सकता है और भी bijdrage कर सकता है duurzame economische groei में ये नया fase में. पार्लियामेंटारियर असीस गयादीन आवाज़ उठाए है जो बुरी हालात में है. एक अहम verkeersweg जहां पर बड़ा बड़ा गड्ढा है और रोजाना बहुत सी verkeershinder उत्पन्न होते हैं. उनके मुताबिक weggebruikers हमेशा 3 से लेकर 4 घंटे तक फिल्म में फंसे रहते हैं. इसके वजह से न सिर्फ फ्रस्ट्राtie उत्पन्न होते हैं लेकिन एक्स्ट्रा kosten और भी veiligheidsrisico's. Gayadin verantwoordelijke autoriteiten को पुकार करते हैं कि वो जल्द से ingrijp करे और ये सड़क को duurzaam herstel किया जाए ताकि आगे का जो प्रॉब्लम है उसे बचा जा सके. जो wateroverlast है Paramaribo में ये vererger किया जा रहा है जो बड़ा तादाद में afvalkanalen और trenzen में होते हैं. deskundigen कहते हैं कि pompgemalen regelmatig verstopt हो जाते हैं इसके वजह से जिसके कारण afvoer regenwater का vertraagd हो जाते हैं. इंस्टॉलेशंस को हमेशा tijdelijk रोका जाते हैं मैला कुचैला निकालने के लिए जिसके वजह से एफिशिएंसी verminderd होता है और जो रिसिको होते हैं schade को लेकर के और बड़ा होते हैं. medewerkers रोजाना जूझते हैं schoonmaakwerkzaamheden के साथ में सिस्टम को ऑपरेशनल पकड़ने के लिए. एक्स्ट्रा इंजेट होते हुए समस्या रहते हैं vervuiling और verouderde infrastructuur के वजह से. प्लेट किया जाते हैं स्ट्रक्चरल इन्वेस्टeringen के लिए और bewustwording के लिए जनता के पास जिसके वजह से afwatering सिस्टम बेहतर फंक्शनेर कर सके और जो वाटर ओवरलास्ट है शहर में उसे beperkt किया जा सके. स्टैनली बैटरसन ने scherpe kritiek दिया है सूरीनामse voetbalbond के bestuur पर. इसका वजह है जो डिस्कसी था वे का टिकट्स को लेकर के. उनके मुताबिक बॉन्ड में काफ़ी समय से कमताई है ट्रांसपेरेंसी का और भी bestuurlijke problemen है. रिसेंट क्वेश्चन जो था verdeling को लेकर के कार्टन का जहां पर एक हिस्सा buitenland के जरिए गुजरे है ये सवाल उत्पन्न किए हैं. सपोर्टर्स जानना चाहते हैं आमतालन के बारे में verdeling और betrokkenen को लेकर के. बैटरसन ने कहा है कि जो भरोसा है और खानिसाती में इसके वजह से और दबाव में पड़ गए हैं. उसने पुकार किया है कि बॉन्ड को volledig openheid देना है और भी कंट्रोलेरबार इंफॉर्मेशन के साथ आने के लिए twijfel और onrust को हटाने के लिए. श्रीमान खासपार हारी एडोल्फ आर्नोल्ड ओम हारी के नाम से इन्हें लोग जानते हैं अपना 100वां जन्मदिन को मनाए हैं यूनी की 5 तारीख को. पारामारिबो में इनका जन्म हुआ है और अपने जीवन में वो काम किया है अपोथेकर्स असिस्टेंट ऑनरनेमर हमदलार और मैनेजर के रूप में. अपने पेंशन के बाद में वो भी एक्टिव था landbouw और tuinbouw में. उनके परिवार का मानना है कि ये मशहूर है अपना ह्यूमर और लेफन्सwijsheid को लेकर के. उनका ख्याल एक लंबी जीवन के लिए है gezond leven और geen wrok koesteren.
डिस्ट्रिक्ट कमिश्नर मार्लोन बुडिक सरकार के ओर से ये एवलिंग को बधाइयां दिया है।